ओडिशारे आजि अर्थात शुक्रवार दिन पाग सुखिला रहितबा बेले आसंता काली ठारू पुणी वर्षा हेबा नै आकलन करिछि भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विभाग। डिसेम्बर 28 एवं 29 तारिख 2 दिन राज्यर केतेक जिले हालकारु मध्यम धरणर वर्षा होइपारे बोली आंचलिक पाणीपाग विभाग पक्षरु सूचना। पश्चिमा झड़ प्रभाव में आसंता शनिवार एवं रविवार उत्तर तथा उत्तर पश्चिम ओडिशार केतेक जिले मध्यम धरणर वर्षा हेबा नै पूर्वानुमान करा जायछि। केन्द्रीय बंगोपसागर में सृष्टि होइतिबा लघुचाप प्रभाव में गत सप्ताह ओडिशा रे वर्षा लगी रही। अदिनिया वर्षा जोगु राज्यर विभिन्न जिले में व्यापक धान फसल नष्ट हो जाइछि। शुक्रवार दिन ओडिशा रे पाग सुखिला रहितबा बेले शनिवार ठारू पुणी वर्षा संभावना को नहीं चिंतार पड़ जाइछन्ति चाषी। ब्यूरो रिपोर्ट न्यूज एसएन ओडिया।